नमस्कार। अपने देख रहल बानी DD1 कॉमेडी न्यूज। हम अपने लोगन के प्रिय दोस्त धीरेन्द्र चौरसिया अपने लोगन के हंसे और हंसावे खातिर आज हमनी के आ गइल बानी सन। चलिए शुरू कर जाओ आज के कॉमेडी शो के। आज के कॉमेडी शो में रहल बा अपने के कॉमेडी और कॉमेडी के नाम बा दुल्हा के बारात। अपने देख रहल बानी DD1 कॉमेडी न्यूज। आज के कॉमेडी न्यूज में रहल बा अपने के दुल्हा के बारात। का भेल, एगो संगतिया के शादी रहे। शादी में बारात गेली सन। बारात बेटिया के गांव में पुगल। पुगला के बाद में हमनी के रंथ सजैनी। रंथ सजल, दुल्हा गाड़ी पर से उतर के रंथ में बैठल। रंथ अपने के आगाड़ी ओकरा पीछे अपने के मोटरसाइकिल वाला बाराती, ओकरा पीछे अपने के पैदल बाराती, आ ओकरा पीछे अपने के डीजे, आ अपने के साइड से सिंघा वाला, अपने के मरकरी वाला भाई लोग एकदम बारात धूमधाम से सजल। उस समय में अपने का रहे कि रंथ रहे अपने के घोड़ा वाला। एकदम हमनी के बारात सजल। बारात हमनी के दुआरी लगावे के हमनी करम में रनी सन। अपने के उस समय में अपने के का भेल, रंथ रहे अपने के घोड़ा वाला। कूद चलता हमनी के बारात। तो एगो अपने के बाराती भाई पटाखा अपने के रंथ के आगाड़ी बजा दे। अब तो अपने घोड़ा लागल, गोहा छड़ पे लागल, पिछाड़ी में भागे। अब तो हमनी के मोटरसाइकिल कितना बड़ा के भाईजा जर फोड़ देल, कितना बड़ा के अपने गोड़ हाथ खींच देल। कितनो लोग कितना लोग केहू पकड़े अपने के घोड़ा के, केहू पकड़े अपने के रंथ के, आ केहू पकड़े अपने के दुल्हा के, अपने केहू के अपने के बात केहू से ना रोका। घोड़ा तो लागल पिछाड़ी में भागे। अब भगत अपने के दुल्हा के दे दू पटका। दुल्हा के तो गोड़ टूट दे। अब लोग जाए तले दुल्हा तो बाप बाप चिल्लाए लागल, कहता बाप रे बाप, दादा दादा हमर तो गोड़ टूट गेल, कह के चिल्लाए लागल। लोग सब पुगला के बाद में दुल्हा के अपने काख में दोनों पैका से लगा के लोग ले आवे लागल। अब दुल्हा तो बाप बाप चिल्लाए, कहे बाप रे बाप, दादा रे दादा हमर तो गोड़ टूट दे। कितनो दुल्हा रोई मगर लोग ओकर बात का भेल। जल्दी ले आओ गेल। ले आने के बाद में दुल्हा मेला एक्सेप्ट कर चढ़ला के बाद में पंडित जी कॉल बोलो, पंडित जी जल्दी जल्दी मंत्र पढ़ो। अरे ये मंत्र पढ़ो। लड़की आए, दुल्हा दुल्हा के माला पहनावल गेल। शादी होला के बाद में दुल्हा के गाड़ी आयल, लाद के अपने के अस्पताल में ले गल। आज के कॉमेडी शो इतना ही। अपने कैसा लागल? अच्छा लागल हुई तो लाइक शेयर और सब्सक्राइब कमेंट कर दे। हम ये हमनी के दुल्हा के बारात के पार्ट 1 रहा। पार्ट 2 हमनी के बहुत जल्दी आए वाला बा। आज के ला इतना ही। कहत अपने लोगों से हम विदा लेके चाहता नहीं।